बने बने? सब बने बने हवय। सब बने बने हवे त कइसे एक झन आथस रे? मैं तो कहे रहेंव ना, जब तोर बहू धर के आहूं, तब ये घर में आहूं कहिके। कहे रहे बेटा। ला देंव तोर बर बहू। ला डरे हे? ला डरे हंव। बने करे, बने करे बेटा। डोकरी। काय डोकरा? हमर घर नवा बहू आ गे। आगे डोकरा, आगे वो, आगे हाँ। ऐ नेवन्नी। हाँ दीदी। अइया का तिया? हाँ या। वो सियनहा खड़े ना। हाँ या। ते हमर ससुर हरे या। हाँ दीदी। नहीं लागे। मोर देखन नहीं भाई, आघू आघू माथे। पाँव परत हंव बाबूजी। खुश रह बेटी, तोर चुर्री अमर रहे वो। दूते नहाओ, पूतो फलो बेटी। नेवन्नी। हाँ दीदी। ये सियनहिन खड़े ना। हाँ या। ये हमर सास हरे या। हाँ दीदी। एकर मोटारी दीदी, हाँ। ऐ पाँव परत हंव माँ वो। बहू हो तो ऐसा। येला कथे बहू डोकरी। देखत हस डोकरा। कइसे? आई, बरोबर बहू घर में आ नी पाइस। हाँ। कुरिया म सट्ट ले खुसर। वो बिलई हे। वो बिलई हे। वो रद्दा रेंगही त हमर मन के का होही वो? अब हमर मन के का होही डोकरा? ये तो सबो सोचे काम बिगड़ जही डोकरी। सबो बिगड़ जही डोकरा। कहीं अक्कल लगाबे त। मैं का अक्कल लगाहूं या? डोकरी मोर बात मानबे। काय? मोर एके ठन बात। डोकरी। काय वो? मोर बात मानबे। सरी दिन तो मानत हंव डोकरा। अउ अभी घलो मानबे। मानहूं वो, मानहूं, हाँ। हमर नवा बहू ल बला। हाँ। अब एक एक ठन सब बात ला समझा। बने कहत हस डोकरा, बने कहत हस, अभी चल बलात हंव, हाँ। ऐ बहू। ऐ काई दाई। आघू चाघू माथे एकर खटिया ह रेंगती तेहा। नेवन्नी। हाँ दीदी। तोला बलात हे या। हाँ या। ऐ काई माँ। ऐ कहनी बेटी, ये दे डहना वो, ये दे, ये दे, ये दे, ये दे। ये डोकरा, ये तिया, तोर बाबूजी तोर मुंह ल देखहूं कथे बेटी। हाँ माँ। ये डोकरा, तो नहीं सुनात हे, ये तिया। ये दे था बाबो। ये दे था बाबो का। हाँ। ये देख, डोकरा, ये देख, ये, ये, ये। डोकरी। काय? खीसा म दू ठन रुपया रहिस तेला हेरेस का? तो सारा। बहू दे रहतेंव कथों। आई बहू देबे। आई दू ठन रुपया ल बहू ल देबे। ये दाई दीदी मन बइठे तो सहराही। त कहाँ के जादा ल बहू हो? आई घर के बहू ल दे नी लागे डोकरा, नहीं लागे। तो पहले नी बताते रे भकली। आई बतात हंव या। आई सुनत हस बेटी। हाँ माँ। आई तोर का नाम हे या? आई मोर नाम ला पूछे माँ। हाँ बेटी। मोर नाम तो गीता हे माँ, गीता। डोकरा। कतेक सुंदर। गजब सुंदर, गजब सुंदर। फट ले नाके ल मार देस। डोकरा। ओए। आई नाक ला पर गया। हाँ। आई सुनत हस डोकरा। काय हो? आई वह भागवत पुराण असन नाम हे वो। हावे वो। डोकरी। काय? हमरे घर बर रिहिस रीता। हाँ डोकरा, बने कहत हस। आई सुनत हस बेटी गीता। हाँ माँ। वो बंधवा तोला कहीं काम बूता तियारी बेटी। हाँ माँ। तोला आड़ी काड़ी नहीं करना हे। ये ठीक हे माँ। देख बेटी गीता। हाँ बाबूजी। जेन बात ला तोर दाई बतास ना। हाँ बाबूजी। तेला बने गांठ बांध के धरबे। ले ठीक हे बाबूजी। सुनत हस बेटी। हाँ माँ। हमर घर यहाँ ऊंच के कूलर। हाँ माँ। अउ यहाँ बड़ के टीवी बेटी। हाँ माँ। ये डोकरी। काय? गद्दा ल घलो बता ना। बतात, बतात। अउ यहाँ ऊंच के गद्दा बेटी। हाँ माँ। कुरिया म जाबे बेटी गीता। हाँ माँ। गद्दा म बइठबे। अउ टीवी के रिमोट ला बेटी। हाँ माँ। टीवी के रिमोट ला। हाँ। दबा। ले ठीक हे माँ। तोला घर ले बाहिर हाँ। नइ निकलना हे बेटी। हाँ माँ। अई सुनत हस बेटी? हाँ माँ। जनम ला धरिस। हाँ। अपन दाई ल खा डरिस। अई दीदी हा वो। अई तबा। अई सुनत हस बेटी? हाँ माँ। अपन मइके म जाथे। हाँ माँ। ओकर सखी सहेली मन देखथे बेटी। हाँ माँ। मुंह तोप तोप के रेंगथे। अई दीदी के या। अई तबा। अई सुनत हस बेटी? हाँ माँ। ये गाँव के मन कथे मोला खोरी। हाँ माँ। सुनत हस बेटी? हाँ माँ। ये गाँव के मन कथे मोला खोरी बेटी। हाँ माँ। अउ मोर कर हे अक्कल कोरी कोरी। तोला कहूँ अक्कल के जरूरत पड़िस बेटी। हाँ माँ। मोर कर आबे। हाँ। अउ चार ठन अक्कल ला सीख लेबे बेटी। ले ठीक हे माँ। तोला घर ले बाहिर नइ निकलना हे बेटी। हाँ माँ। अई सुनत हस डोकरा? काहे वो? धान बोएन माकड़ो। काला? धान बोएन माकड़ो। हाँ। बहू पाएन जाकड़ो। धान बोएन सफरी। कइसे? धान बोएन सफरी। हाँ। बहू पाएन बपरी। जइसने सास तइसने, जइसने सास तइसने। कोती देखो दे, वही दे, सपट के सुनत हे। सुनत हे, चल, चल, चल। का गोठियाथे कि सपट के सुनत हे। अई नेवन्नी। हाँ दीदी। कहाँ तोर मइके अउ कोन गाँव के ससुरार या? अई परिचय बताए बर कथस दीदी? हाँ या। बड़ी गाँव मोर मइके दीदी, ससुरार गाँव मारिया। बड़ी गाँव मोर मइके दीदी, ससुरार गाँव मारिया। पिता हवय मोर नाम, ए मोर दीदी, पिता हवय मोर नाम। हाँ दीदी। गलती करे हस, अतेक अइसन हे कउखन बना के आगे दाई। अई मोला कथस या? हाँ। मैं हा ना दीदी, तरिया के पारे पार, जंगल के तीरे तीर, भागत भागत बस स्टेशन में बइठे 1 घंटा हो रहिस दीदी। गीता। हाँ दीदी। देखे मन तो गोठे गोठे भुला गेन गीता। हाँ या। आ जाना दाई बाबू ल खाना दे दे या। अई दाई बाबू ल खाना दे दे या। हाँ या। ले ठीक हे दीदी, दे मैं देथों या। हाँ। अई माँ वो। अई काय बेटी वो? अई चलो खाना खाओ माँ, खाना। डोकरा। बाबूजी, चलो खाना खाओ बाबूजी, खाना। भात खाए बर बलात। बिहनिया हो गे का वो? अतका देर ले सुते रखे के पहा। डोकरा, डोकरा। हाँ। हम लोगों का लंच टाइम आ गया। चल, चल, चल। यहाँ आज कति डहन ले बेरा होवत हे वो। आई? 7 बजे बराबर, 7 आनी बजे खाए बर। हाँ, डोकरी। काय? नवा बहू आ हे। नवा बहू आए डोकरा। ताते तात खाए ल मिलही। मिलही डोकरा, बिहनिया खा। चल, चल, चल। चल, हाथ धोबे, चल। चल, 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 चल। चला, चला, ये दे ना, हाथ धोए बर। दे, या, डोकरी। काय वो? नवा बहू गरम पानी करे हे वो। गरम पानी। थोकन, ये। गरम पानी हे डोकरा। मैं धोवत हंव रहा। डोकरी, अब नवा बहू हमन ला ताते भात, ताते पानी खवाही। खवाही डोकरा। चल, चल, चल। यह दे मन काय वो, यह दे, यह दे। या डोकरा। ओए। नवा बहू, हमन मन के बइठे बर अपन मइके ले गद्दा ला हे डोकरा। हमर बइठे बर? हमन मन के बइठे बर। बइठो। बइठ के देख, बइठ के देख डोकरा, बइठ के देख, बइठ। लस लस करता है डोकरी। बइठ के देखा। भाई तो गिरे जझरंग जझरंग, साले सबो चेपटा गे। एकर सारी उम्मर पहा गे बहिनी हो, एकर साले का भाई कोनो दिन नी गिस। एके घाव भर तो के। एक घांव भांचों केहे। लान बेटी वो। तोर मुंह मसा के दंव। बाबूजी। काय बेटी? त जूता ले ना बाबूजी। या। जूता लगथे। जूता। हेरत हंव। हेरत हंव। अड़बड़ चिल्लाथस। ले, दे बेटी। ए दे बाबूजी खाना। हाँ बेटी। अउ रुके रहू बाबूजी। ये दे, डोकरी। काय? कइसे भात ला देतिस तहाँ रुके रहू कथे वो? रहा तो उधवा। ओकर मइके म कहीं नियम धियम होही वो। झन खाबे हबर हबर। नइ खाथों। नइ खाथों करा। आई गीता। हाँ दीदी। दाई बर हवे बासी वाला फुचकी दे दे नी। हाँ या। हाँ। आई माँ वो। आई का बेटी वो? बासी बांचे हे माँ। आई ला ना बेटी, ला ना रे, मैं तो खाती हूँ रे, ला, ला। हाँ, नाचा गम्मत वीडियो देखे बर MKS studio YouTube channel ला सब्सक्राइब जरूर कर दो। खाना। रख बेटी, रख वो। बाबूजी। ओए बेटी। पानी रंगे बरसात पाए साहेब बंदगी। साहेब। साहेब। साहेब बेटी। साहेब, साहेब, साहेब। साहेब, साहेब बेटी, साहेब, साहेब, डोकरी। काय? साहेब घर के बहू ए। साहेब घर के बेटी ए डोकरा। साहेब बनाबे तभे खाबे। मैं बिना साहेब बनाए नइ खांव डोकरा। या। ये कुटी मन ला टक गे का? डोकरी। का साग ए? तोर आँखी फूट गे हे। दीवान से ददा रात कन के बसियाहा साग अउ सूखा मिर्चा के चटनी दे। रात एकर साग ला देखन दे। हैं? देख, एकर मशीन शुरू हो गे। झेलत हे बासी संग में कढ़ी साग अउ मोला सूखा मिर्चा के चटनी। ये डोकरी। खा, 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 खा। या, त मैं मिर्चा के चटनी में खाहूँ हो। खा, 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 खा। या काकरो नइ सुने, काबर एकर मशीन चालू। ये डोकरी। खा, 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 खा। खा। खाली खा, खा, रात का कहाथे, खाली खा, खा। समय आन दे बेटा, हाँ। हो डरथे, केप केप आया। तोला मैं ये पूछथंव। काय? हमर घर का चीज के कमी हे? दू दी झन बहू घर में खुसरे हे, हैं? मोला मिर्चा के चटनी में लान के देवत हे, मैं मिर्चा के चटनी में खाहूं? नहीं, तोर बर कुकरी पूजी। ए डोकरी। काय? एला कइसे करंव बेटा? लगांव का दो चार लौठी जमांव का रे? देख, बिगड़ही ते जगह तें रबे। ये डोकरी, ते मोला मेड़वा समझथस? आई मेड़वा तास, मेड़वा तास, मेड़वा तास। हाय, हाय, मैं मेड़वा डोकरा नो हंव, मेड़वा डोकरा नो हंव, ससुर डोकरी, कहूं करम भजोरी, ससुर डोकरी, कहूं करम भजोरी, मुहला पुला पे, मेड़वा डोकरा नो हंव। फोरन जोही रे, जेमा चिटिक मही ला अरे, तीन चार लौठी फोरे हे बेटा। आई देखत हा बहिनी हो, यहा उमर में एकर जवानी चढ़त हा जरहा के। आई, लौठी च लौठी भकनाथ। आई, आज के बाद तोर घर में रहा, ना तोर मुड़ी में आगी लगा। मैं जात हा मोर मइके कुम्हारी। सही चल दिही का रे? डोकरी रिसा गे का रे? तोरे सेती ताय। मार डोकरा, मार डोकरा कहत हस। वहाँ ते रिसा के वहाँ मेर बइठ गे जाके। ये डोकरी, वहाँ मुँह लइठत हे। ये तलकरहा रिसा गे रे, एला कइसे मना बेटा? प्यार से मना बबा, प्यार से। हैं, बने कहत हस यादराम, ये डोकरी ल प्यार से मनाहूँ त मानही नहीं धर। मोला छोड़ के भाग जाही त। कइसने वाला प्यार करव रे? अच्छा वाला। अच्छा वाला, अच्छा वाला कति? हाँ, डोकरी। काय? I love you. देखत हव बहिनी, एकर उम्मर ला देख, अउ वहाँ लुप लुप। डोकरी, काय? एकर में रिसा के चल दिस, काय केहेंव तोला? चल हट। वाह। अब ते अलकरहा छुदरथा। नहीं हो तो। नहीं। कोचकथा तो ता। नहीं, कुछ का बताओ ता। डोकरी ले ले कन हाँस दे। चल हट। वाह। ले, गुदु गुदु। सुनत हस डोकरा? ओए। नानचन के तोर घर में आहा डोकरा। करम भंवर किंजार के नाने हव। मोर सुरता नइ हे डोकरा। त ते का जानबे नानचक रेहेस त। तभे त कथंव डोकरा। कइसे? छूटे नहीं वो, छूटे नहीं। सिरतोन कथस डोकरी। तोर माया के बंधना छूटे नहीं, छूटे नहीं वो, छूटे नहीं। तोर माया के बंधना छूटे नहीं, तोर माया के बंधना छूटे नहीं। आय दुनिया भर के, आय दुनिया भर के, चाहे रास्ता मोदा जावा घर के वो, ये छूटे नहीं यार, छूटे नहीं। तोर माया के बंधना छूटे नहीं, तोर माया के बंधना छूटे नहीं। आई सुनत हस डोकरा? कइसे? दिल एक मंदिर हे डोकरा। हाँ। अउ तुमन ओकर मुराता वो। मैं हवं। माँ कसम डोकरा, तुम बड़ खूबसूरत हव वो। चल। ए गीता। हाँ दीदी। ए चल तरिया जाबो गीता नहाए बर या। ए तरिया नहाए जाबो कथस दीदी? हाँ। मैं हा नइ जांव दीदी, जान ते नहा के आ जाबे या। काबर दाई? जान या ते नहा के आ जाबे। ये दे गीता। हाँ दीदी। मोर संग मा तरिया जाबे, अउ कोनो डहन जाबे गीता। हाँ यार। त पारा बस्ती के मन देखही त का कही गीता? हाँ दीदी। देख ले अपन सउत ला बने संगे संग लानत हे घुमावत हे कही गीता। हाँ। ओतका बात ला सुनहूँ त मोर दिल में कतका खुश लागही गीता। सुनत चल ना गीता। सुनत हस दीदी? हाँ या। मैं नहाए जाए बर जातेंव या, लेकिन मोला ना ओ तरिया के जोंक ह डर लागथे या। लेकिन या, बइला भइसा असन तरिया में बूड़े चढ़े बे या, या तो दू घांव बूड़बे अउ निकलबे दाई। ले नइ जान ते नहा का जाबे या? ते नइ जास या? नइ जांव या। ये सुनत रह गीता। हाँ दीदी। ये अंगना दुवार ला बहार डरबे। हाँ दीदी। गोबर कचरा ल हेर डरबे या। हाँ या। अउ पानी कांजी तक भर डरबे गीता। हाँ दीदी। अउ ये दे भात साग ला रांध डरबे। हाँ। अउ मैं तरिया नहा के आत हंव। हाँ दीदी। भात ला धर के खेत डहन जाहूं। हाँ या। अइया हा का या? गीता, अंगना दुवार ला बहार डर। गीता, भात साग रांध डर। गीता, पानी कांजी भर डर। या, मैं एकरे बूता तियारे बर आहे हंव। मैं आते घर म रानी बनहूं कि का मौसी। अउ ये बंधुआ मोर नौकरानी बनात हे। अइसे भी डोकरी डोकरा कतेक दिन के जिंदगानी। नंदिया ह आ कहत हे, घर ह जा कहत हे। अइसे बेसरम मुरकेटे कस मुरकेटहूं, एक एक घिट म राम नाम सत्य। तब ए अजरहा डोकरा करही काम, तभे तो गीता करही आराम। ये रेचको डोकरी भरही पानी, ऐ तभे तो गीता बनही मौसी रानी या। तब ए हमर घर के घलो कथे गीता, हमर ससुर घलो कथे गीता, हमर सास घलो कथे गीता, अउ ए हमर सउत बंधुआ घलो कथे गीता। त मैं कतका बेर रहूं मौसी रीता या, हैं? अइसे म तो मोर पाँव इहाँ जमने वाला नइ हे। तब ए बंधुआ निकाले बर मोला कछु अक्कल बताव ना दई। अइसे का उदिम करंव कि ए बंधुआ ए घर से बाहिर निकल जाय अउ मोर पाँव इहाँ जम जाय। ले दई, मोला कछु अक्कल बताव ना, ए बंधुआ निकाले बर। अई हाय, तुमन नइ बता तो का भइगे? इही ला तो कथे, घर में नांग देता, अभी बोरा पूजे बर जाय कथे। अई ये मोर करधन कते दिन काम आही या? चोरी की जावा फंसाहूं ओ ठाठा ला, घर ले निकालही ओ बांझ हा, अउ राज करहूं मैं। अउ अइसे भी ओ बंधुआ बिना बच्चा के घर से बाहिर निकल गे, तब तो ओ पार मोर राज आ जाही ना। तेकर से अच्छा ओकर बेग म करधन ला डार देथंव अउ चोरी की जामा फंसा देथंव। त ई शुभ काम ह होगे, त हमर घर के घुरघुरा कइसे जानही कि गीता करधन चोरी होगे अइसे के? तुमन 5 मिनट मोर भजन ला बइठ के सुनो या। मैं का करंव दाई वो? दाई वो। मैं का करंव दाई वो? कइसे लागत हे? डोकरा। बेटा बहू मारत हे। बेटा बहू। दाई वो। बहुत मारत बेटा। मैं का करंव दाई वो? बरोबर 4 महीना बहू आय नइ होय, अइसना मार मेरे। आई, बरोबर 4 महीना घर में बहू नइ आय। अइसना मार मेरे। मारन दे डोकरी। उही ला गोड़ पिरात हे। घर में सुख मिलने वाला नहीं। मुड़ पिरात कथे, डॉक्टर व्यवस्था करते हो। आई जानिया तेबे धुआले में मोर सेती। तो लोका के हो? तोला नइ दिखत होही जी। अजी मोर तो कनिहा ढीला पड़ गे। घर में चावल दाल के कमी तइसे दतकी दतकी खात होवे। त सही में तोला नइ दिखत हवे जी। अजी मोर तो करधन चोरी हो गे। तोर करधन चोरी हो गे? हाँ जी। कहाँ रखे रे गीता? ए दे जी, मैं नहाय ल गेंव ना, त अलमारी में हेर के चल दे रहेंव, आके देखत हंव त करधन नइ दिखत हवे जी। ते ओकरे बर रखल गीता। हाँ जी। हमर दाई हे ना, हाँ। तो हाथ नमरी बात के हवय। हाँ। ते चुपचाप रह, मैं पता लगा। ले ठीक हे जी। दाई हो। काय बेटा? गीता कोन ह नहा दिस ना? हाँ। अलमारी में करधन हेर के रख दिस हे। हाँ। नहा के आके देखथंव करधन नहीं, ओकरे बर चल देला। आई देखत हव बहिनी हो, आई घर ह जा नंदिया ह आ कहाथे, कनिहा मुठा भर मांस ह नी में करधन पहिन हुआ। तोला पूछथंव, करधन जाही, जाही कहाँ? आई डोकरा नी पूछते बेटा। ददा गा। बइठे हंव बेटा। एती आ। कइसन कल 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 करथव रे? काय? काय? कार मजा करथस गा? काला? एकरे बर नाव बहू, नाव बहू ला के हस। काय महूं गीता, कहीं बता बेटा। गीता कुआं डहर नहाय ल गिस ना। हाँ। अलमारी में करधन ल रख दिस हे। हाँ। नहा के आके देखथों करधन नी। ओकरे बर अच्छा लगा। दे दे डोकरा, दे दे वो, दे दे डोकरा, दे दे, दे दे, दे दे। ए डोकरी। कइसे गोठियाथस ते हवा? बेटा, 2-4 रुपया होतिस, ते बीड़ी माखुर बर हेरे हंव कथे हो। मैं ओतेक बड़ चीज ल का मैं तुमन ल पूछथंव, करधन जाही, जाही कहाँ? हमन नइ हेरे हन बेटा, निमान से हमन नइ हेरे हन रे। आई हमला चोट्टी चोट्टा धर डरे बुधराम। हाँ दाई। अउ वो बांधवा खुसरे हे तेन ला रे। आई। पारो ल कथस दाई। अउ कोला कहूँ, कोला कहूँ रे? ठीक हे दाई, पारो ल अभी पूछ देथंव। आई, ओला अभी पूछबे, हमला पहिली पूछबे। चल। पारो। हाँ, काय स्वामी? आज ते कहाँ गे रहे पारो? स्वामी, मैं तो घरेच में हंव स्वामी। घर में हस? हाँ। घर में हस त हमर घर में का का होथे, त तो जानत होबे पारो। स्वामी, मैं तो कहीं नहीं जानंव स्वामी, का बात होगे? पारो। हाँ। तोर छोटे बहिनी गीता कुआं डहर नहाय ल गिस ना। हाँ स्वामी। अलमारी में करधन ल हेर के रख दिस हे। हाँ। नहा के आके देखथों करधन नी, तैं देखेस का पारो? स्वामी, मैं ओकर करधन ल नी देखेंव स्वामी। देख तो स्वामी, आज ए घर में मोला 12-13 साल ससुरार होगे स्वामी, फेर ए घर के 1 रुपया पइसा चोरी नी होय स्वामी। अइसन बर गीता बहिनी के करधन चोरइया कोन पैदा होगे स्वामी? ए गीता। हाँ जी। अरे कोई धोखा से हाँ। दूसरा रखे रुखा बने खोज तो। अजी तो तोला मोर बात विश्वास नहीं हे जी। अउ बने खोज। ठीक हे जी, आज तोला मोर बात विश्वास नहीं हे ना, तैं दे मोर मइके ला हबे। अरे खोटर, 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 खोटर। गीता, तोला हो का गे गीता, ते मोर रिस के मारे बेग ला पटकत हस गीता। तोर मुर्दा ह निकल जा। अरे! हाँ स्वामी। हकीकत करधन चोरे ते दुवार निकाल के फेंक दे बेग ला। आज मैं तोला पूछथंव करधन जाही, जाही कहाँ? स्वामी, मैं ओकर करधन ला नी देखे हंव स्वामी। कोनो ओकर करधन ला देखे हंव स्वामी, ये मोर दोनों ठीक आँखी ह फूट जाय स्वामी। ए, तू जा बोलो, वो करधन जाही, जाही कहाँ? कोनो ओकर करधन ला मैं चोरा के धरे हंव स्वामी। ये मोर भरे जवानी के कसम हे स्वामी। ए, तू जा बोलो, वो करधन जाही, जाही कहाँ? स्वामी। हाँ। आज कोनो मोर पाँच भाई रहितिस स्वामी, आज भाई के खातिर मैं धरे तो कहते स्वामी, मैं नहीं धरे स्वामी। कोनो मोर कोख में बाल बच्चा रहितिस स्वामी, आज उही लइका के खातिर मैं करधन ला चोरा के धर लेतेंव स्वामी, मैं नहीं धरे स्वामी। स्वामी। अउ का होगे? आज मोर बेग ला खोज ले स्वामी, कोनो बेग ले करधन निकल जाही स्वामी, जौन सजा देबे वो सजा पाए बर मैं तैयार। दाई हो। काय बेटा, दाई, काय? आज तुमन ला केहेंव दाई, तुमन ला जादा होही दाई। हाँ। आज ओमन ला केहेंव दाई, अब ना बेग लुआ के फेंक दी दाई, खोज ले कहिके। ये डोकरा। फेर का होगे वो? ये दे डहना। ये हे कोकन आराम घलो नहीं मिले। ये देखत हस? आई, बरोबर बहू 6 महीना आय नहीं होय। आई, रंग रंग के चरित्तर होथे। देखो। एला कइसे करबो? आई, करधन ला कोन चोराहे तेला खोज। हाँ। जेकर घर के सियान तेकर मरे बिहान। अउ काय त डोकरा, उहिच्चे, हाँ। आज मोर उमर 80 साल के होगे। होगे डोकरा, होगे वो। एक ठन घर में ठूठी बीड़ी के चोरी नहीं होय। नहीं होय डोकरा। ओतेक बड़ हमर घर के चीज जाही, जाही कहाँ? आई, कहाँ जाही डोकरा? घरे घर के मन झप्पा होही वो। डोकरी, काय? अइसे बात हे। हाँ। त एक ठन ला ते खोज, हाँ। अउ एक ठन ला मैं खोजत हंव। हाँ। काकर भी निकलथे तेकर बुता ला। बने कहत हस डोकरा, बने कहत हस, खोज। रितेश यादव जी, उत्तम जी, आप दोनों के डहर ले 20 रुपये सम्मान राशि, आप ला मोर पार्टी की ओर से तहे दिल से धन्यवाद, शुक्रिया। मिलिस वो? राहत उधवा अभी चैन ह नी खुले। मैं सबो थैल खीसा ल खोज डरे हंव, एला चैन ह नहीं मिलत। डोकरा। समोसा ना डरे। ये डोकरा। ओए। ये का हरे या? बहू पहिने के। आई, येला कतका देर पहिरथे डोकरा? सुते के बेर। आई, वहाँ सुते के बेर। ये डोकरा। काहे? एक ठन मोरो बर ले देते राजा। ते कैसे करबे? सुते के बेर पहिरथे। लइका मन पहिनथे, सियान मन नहीं पहिने वो। आई, सियान मन नहीं पहिरे डोकरा। हो। दे, दे, झर्रा के रखूं दे। बने झर्रा दे। झर्राथंव। अउ नवा बहू के कहे चोराबे झन। नहीं चोरांव। हाँ, श्री राम बारले जी, विशाल टेकाम जी, कुमारी मोतिम टेकाम जी। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।